यार छोड़ दो यार, मैंने कौन सी ज्यादती कर दी है? मैंने जुल्म कर दिया। मैं देख रहा हूँ जो तुमने ज्यादती की है मेरी आंख से। मैं जुल्म इस बंदे को जान दो, इस बंदे को जान दो। ओ लाला मेरी बात तो समझ रहा। खामोश खामोश खुदा का सब मेरी गाँव हाँ जी। ਤੁਹਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਇਹਨੇ ਫੜਿਆ ਸੀ ਜਵਾਨ अच्छा ਕੁੜੀ ਨੂੰ ਦਾ ਮੁੰਡੇ ਨੂੰ अच्छा अच्छा ठीक है। ਇਹਨੇ ਜਵਾਨ ਨੂੰ ਫੜਿਆ ਕਿੱਥੋਂ ਫੜ ਕੇ ਕਿੱਜ ਲਿਆਂਦਾ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ। ਇਹਨੇ ਮੇਰੀ ਦੁਕਾਨ ਤੇ ਲਿਆਂਦਾ, ਮੇਰੀ ਦੁਕਾਨ ਤੇ ਇਹਨੇ 10 ਰੁਪਏ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦਿੱਤੇ। ਇਹਨੇ ਲਈ ਗਏ ਚੀਜ਼ जी जी ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਲਈ ਗਏ 20 जी जी यार छोड़ ना। ਮੈਂ ਨਹੀਂ ਇੱਕ ਮਿੰਟ ਇਹਨੇ ਲੈ ਕੇ ਦਿੱਤੀ ਹੈ। ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਕਿਹਾ ਵੀ ਤੂੰ ਕੌਣ ਹੈ, ਕਿੱਥੋਂ ਆਏ, ਬੱਚਿਆਂ ਨਾਲ ਤੇਰਾ ਕੀ ਤਾਲੁਕ ਹੈ? जी जी ਇਹਨੇ ਕਿਹਾ ਜੀ ਇਹਨਾਂ ਦਾ ਵਾਲਿਦ ਜਿਹੜਾ ਉਹ ਮੇਰਾ ਦੋਸਤ ਲੈ ਕੇ ਹਾਜੀ ਗੁਲਾਮ ਰਸੂਲ ਸਾਹਿਬ ਦੀ ਵੱਡੀ ਪੌੜੀ ਨੂੰ ਉਹਦੇ ਤੇ ਬਹਿ ਗਿਆ। ਦੋਵਾਂ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਇਹਨੇ ਇੱਕ ਨੂੰ ਇਸ ਪੱਟ ਦਬਾ ਲਿਆ, ਇੱਕ ਨੂੰ ਇਸ ਪੱਟ ਦਬਾ ਲਿਆ। ਬੱਚੇ यार अपने बच्चे समझ ਉਹ ਤੇਰੇ ਬੱਚੇ ਮੇਰੇ माफ करे। ਮੇਰੇ ਵੀ ਬੱਚੇ। जी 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 ਇਹਨੇ ਆਖਿਆ ਜੀ ਮੇਰਾ ਉਹ ਬੰਦਾ ਯਾਰ ਹੈ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਬੱਚੇ ਕੌਣ ਹਨ, ਤੇਰੇ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਫੜੇ ਹੋਏ? ਇਹਨੇ ਕਿਹਾ ਮੇਰੇ ਬੱਚੇ, ਇਹਨਾਂ ਦਾ ਪਿਓ ਮੇਰਾ ਯਾਰ ਹੈ। ਮੈਂ ਚੁੱਪ ਕਰ ਕਰਾਂ ਦੁਕਾਨ ਦੇ ਦਰਵਾਜ਼ੇ ਦੇ ਅੰਦਰ ਖਲੋ ਕੇ ਮੈਂ ਇਹਦੀਆਂ ਰਕਾਤ ਨੋਟ ਕਰਦਾ। ਇਹ ਫਿਰ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹਨੇ ਮੈਨੂੰ ਦੇਖੇ ਨਾ ਕਿ ਮੈਂ ਦਰਵਾਜ਼ੇ ਤੋਂ ਬਾਹਰ ਆਇਆ ਸੀੜੀ ਤੇ, ਇਹਦੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਇਹ ਇੱਧਰ ਤੋਂ ਇੱਧਰ ਟੁਰ ਪਿਆ। ਮੈਂ ਦੁਕਾਨ ਬੰਦ ਕਰਕੇ ਇਹਦੇ ਪਿੱਛੇ ਨੋਟ ਕਰਦਾ। जी ठीक है। ਕਦੇ ਤੁਹਾਡੀ ਗਲੀ ਚ ਪੜਦਾ, ਕਦੇ ਇਹ ਕਰਦਾ। यार लाला गिरबान ਮੈਂ ਗਰੀਬਾਨ ਮੈਂ ਤੇਰੇ गिरबान से तो छोड़ दो ना। मैं तेरे खुदा के बंदे सुनते सूट रखी है जी मैं भी सुनते सूट बिल्कुल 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 मैं तेरे को माफी मंगागा मस्जिद के अंदर जाकर जी बिल्कुल अगर इन्हों का प्यो तेरा यार होया, इन्हों का बाप बिल्कुल सही एक मिनट, इन्हों का बाप तेरा यार होया ना, तू जानदा है, मैं तेरे को माफी मंगदा। अगर वो तेनू जानदा नहीं, इन्हें सारी इन्फॉर्मेशन बच्ची को ली। सही है। मैं भी देखता रहा, सारी इन्फॉर्मेशन बच्ची को ली। मैं पागल हूं, आधा घंटा हो गया मैं तेरे पीछे फिर मैं दुकान बंद की है, बाहर छड़ा कुंडी मार के आ गया। अच्छा बात तो सुनो ना। अब हूं तू दस ऐसा चाहता आया जी जी इन्हों जान जी नहीं हाँ तो फिर तू किस तरह जान? सुनो ना मेरी ये फिर कहता है एक मिनट यार मेरी बात इन्हें मैनू क्या है? खुदा रहा जो है ना, मैंने उन बच्चों को खुदा रहा, मैं खुद बच्चों वाला हूँ। मेरे बच्चे हाफिज कुरान है अल्हम्दुलिल्लाह, और मेरे बच्चे जो है ना मदारिस में ओ यार तो तू ना किधर का है? शनाख्ती कार्ड निकालो। किधर का है? शनाख्ती कार्ड निकालो, जल्दी करो। शनाख्ती कार्ड निकालो, जल्दी करो। फिर तू जिसने मैं वो बाद में बंद करो, पहले शनाख्ती कार्ड निकालो। फरदाना आई जिसने फरदाना ने अगू फाड़ दिया असि क्या फिर नसिया पिछे ये नसिया ता मैं गरीबान को फाड़ करके तू कोई नेड़ा नहीं लगता। मैं तो आई बीमार बगे नसिया मैं तो आवाज मार वो भी निकालो, अगे साढ़े पुलिस वो भी निकालो। कार्ड निकालो, कार्ड निकालो, बाहर कार्ड निकालो। कार्ड निकालो दे हो ना। हाँ, मिलिट्री का कार्ड का मिलिट्री का तुम इधर का को मैं बुलाना सब बुलाओ। FIURN को इन्फॉर्म करो। बुलाओ ना नंबर है ਉਹਦੇ ਕੋਲ ਹੈ ਪਹਿਲੇ ਕੋਲ यार कोहाट का मैं रहने वाला हूँ। मैंने अल्लाह के फजल से इन बच्चों को सिर्फ अपना बच्चा समझ के ना, अपना बच्चा समझ के, अपना बच्चा समझ के इसे कारण दान लगता है ना जी। ना ना ठीक है ना ना ऐसा हो नहीं सकता। मैं फौजी बंदा हूँ, ठीक है ना। फौजी ओ भाई मैं फौजी बंदा हूँ, खुदा का खौफ करो। मैं अभी फौजी आऊंगे एक मिनट आके हाँ हाँ खारियाँ कहूँ मैं बुला लेता हूँ। नहीं है अगर मैंने खुदा रजा उन बच्चों तुम्हारा उनसे तल्लक क्या है ये?